तो होरमारिन जोहार, गोपाल आदिवासी सरना कोचिंग चैनल नू होरमारिन स्वागत रई। तो इन्ना एन फिर ती मनखा खापा बरचका रअदम और अज्जोगर बरचका रअनर ईर ती इन्ना फिर मेन्ना ही चिहुट नना लगदन। और ई छोटे छोटे ख़द्दर हूँ बरचका रअनर। तो ईर गही परिया नू डंडी गुट्ठी एकासे पाड़ा लगियर और ई टोंटो पहटा ता डंडी एकासे रई, जोक जोक आलर मोधरा लगनर और घोख नू बरचा का अज्जो बगर ती मेन्ना ती सुपट सुपट डंडी गुट्ठी मेना के ख़क्खरो। तो गुचा निमन अक्कु ओन्टे अज्जस ती डंडी मेनोन और एरना ही चिहुट ननके। तो अक्कु नीन डंडी गुट्ठी ओन्टे मेन्ता एकासे पाड़ा लक्कय अदिन दगे। बीमारी काली, मने गल्ले की याद बरई काली ना, हाँ। बकार दिमंग बंद मनी। अया जा, अगर नीमिम बल्लोर और नीकिम सिखरा बेद्दोर, अखा बेद्दोर। ढेर दिन आरिन मा तेंगोय, मा सिखाबओय होले, नम्है भाखा हूँ मुंजरो का मा मुंजरो? अखड़ा नू कहाँ पाड़ना रे, मा मेना। अखड़ा नू मा पाड़ना, लेकिन इदिन बछाबअना चाड़ रई। चाड़ रई मा? हाँ, तो निम्है तेन साड़ा होअदन। तो नीम तेंगोर तब मा एन हूँ ख़द्दारिन, छोटे छोटे ख़द्दारिन ट्यूशन पढ़तादन, तो आरिन तेंगना ही चिहुट ननोन कि नम्है अज्जो बगर गही बेड़ा नू एकासे डंडी गुट्ठी पाड़ा लगियर। हाय। तो दगे अन्ती तेंगा डंडी गुट्ठी। गमरिया पीलो भला। तिताले माले नू मसरे हीना नहीं। ईस गा इन्ना गुट्ठी काला लेसे, एन गा मने इन्हार गेम ही। हाँ। कि गमरिया पेलो भला तेतले माले नू मसरे तीना। एन्नेम किर्तानर? दिन मल्ली किर्तान और हाके। और हिके। हाँ। तो आ किर्तान ती? धरती डायरी कटले। अगर तो कोई बात मल्ला। हाँ। ठीक रई, ठीक रई। दगे। अगर निमा गे वीडियो दव लग्गिया तो सब्सक्राइब, लाइक, कमेंट्स ननके अंगिया के। और कमेंट्स नू हूँ इन्द्रिम इन्द्रिम जरूर से जरूर टूड़ा की तइके। और कुँड़ुख़ लैंग्वेज निमा गे कछनखरआ की तइना ही चिहुट ननदन। कटी कटी गलती मनो तो क्षमा ननके।